नमस्कार मु सुश्री आपण स्वागत करुँच मो चैनल मो घर रोसई रे। तेबे आज मु आपण सहित गोटे पिठौ रेसिपी बनैके शेयर करी। आपण मैंने तो साधारणतः कखारु फूल रे पिठौ बनैथिबे, कखारु पत्र किंबा पोई पत्र रे पिठौ बनैके खाइथिबे, किंतु मु आज आपण सहित सजना साग रे पिठौ बनैके शेयर करी। तेबे सेतिपई एबे मु किछि सजना साग एठी नै जाउछि। सजना साग को नेकी भल से ताको एठी मु धोई नैछि। एबे देखो सजना साग को धोईकी नहीं आसला पर ताको भल से एमती देखि नेबे, कहीं सजना पत्र रे प्राय तो संबालुआ अंडा दे देथांती किंबा छोट छोट संबालुआ भी रही थांती। सेतिमे सजना साग को एठी भल से देखिके बाछि नेला पर एमती तार छोट छोट डेम्फो को धरिकी आमे अलगा करि नबा, कहीं आमे जे पिठौडा बनेबा ए डेम्फो को धरिकी पिठौ बनेबा। सेतिमे भल से एमती छोट छोट डेम्फोरु ताको मु अलगा करके रखि नैछि। एबे सजना साग को गोटे प्लेट रे साइड करके रखि नबा। एबे एठी मु नै जाइछि किछि अरुआ चाउल। ए अरुआ चाउल जो नैछि मु ताको एठी ओवरनाइट सोक करके रखिथिली। आपण माने जदि ओवरनाइट रखि नांदी तेबे पाखापाखि 2 ରୁ 3 घंटा पर्यंत आपण पानी रे बतुरी के रखले चाउलटी भल से बतुरी जिवो। तेबे मु ओवरनाइट एठी बतुरी के रखि नेथिली। देखंतु केते भल से हमर चाउलटी बतुरी जाइछि। एबे नै जाइछि किछि पियाज, किछि रसुण, किछि सुखिला लंका और किछि गोटा जीरा। एबे ग्राइंडिंग जार को ट्रांसफर कर देछि रखिथिबा चाउल को। एबे सेतिरे रखिथिबा पियाज आउ किछि रसुण एठी मु पकै नेछि। एठी मु 2टी सुखिला लंका देछि। आपण मानको जदि अधिका राग पसंद आपण 2टा जगह अधिका भी लंका नै परिबे। एबे सेतिरे रखिथिबा जीरा को पकै सारिकी जो हम चाउल बतुरे के रखिथिले जो पानी रे, से पानी को देकी भल से ताको गोटे स्मूथ पेस्ट बनै नबा। तेबे देखंतु एबे भल से मु ताको ग्राइंडिंग करके नै आसीछि। एबे हमर पिठौ बैटर को एठी मु गोटे बाउल को ट्रांसफर कर नैछि। ध्यान रखिबे जेतबेले आपण माने ग्राइंडिंग करिवे सेतबेले अधिका पानी देबेनी, कहीं ना अधिका पानी देले हमर बैटरटा पूरा पतला हो जिवो। तो एमती बहलिया ही ता कंसिस्टेंसी रखिबे। सेतिरे एबे किछि लूण नै जाइछि, ठीक किछि हळदी नेकी ताको एठी भल से मु गोळेकी रखि नैछि। देखंतु गोळेकी रखि सारला परे हमर एठी गोटे भल कलरटे पळे आछि हमर बैटर रो। एबे से बैटर रे पूर्वरु आमे जो बनै के रखिथिले सजना पत्र ताको एमती धरिकी ता टेम्फोरु भल से आपण माने ताको एमती बुडे नेबे। देखंतु एठी भल से मु बुडे नौछि। सजना पत्र नल टिके लागिबा पई बैटरटा टाइम लागिबो, ताको भल से एमती बुडे नैछि। एबे गोटे गैस रे पैन बसैकी सेतिरे तेल मुठी पकैछि। मुठी सोरिष तेल नैछि। प्राय तो मु पिठौ कला बेले सेतिरे सोरिष तेल निए, कहीं सोरिष तेल रे फ्लेवरटा टिके भल आसे। आपण माने चाहिले जे कोनोसी खाइबा तेल भी नै परिबे। एबे सेतिरे पिठौ को मु एमती पकै देछि। सजना पत्र डेम्फो को धरिकी आपण माने एमती ही पकेइबे। तेबे मीडियम फ्लेम रे ताको किछि समय एठी एमती मु भाजी देछि। हल्का टिके पछपट हो गला परे एबे देखंतु ताको गोटे लुहा खड़िका साहाय्य रे मु ताको एठी उल्टै देछि। दुई पटा साइड को भल से एठी मु किछि समय सेकी नैछि। तो एटा नॉन स्टिक पैन थिला, मते टिके करबा पई प्रॉब्लम हैला, सेति पई मु एबे गोटे लुहार तावा गरम करके सेतिरे आउथरे बनेबा स्टार्ट कली। आपण माने भी ध्यान रखिबे जेतबेले पिठौ बनौछंती तो आपण माने खोला तावा रे बनेबे, काहे ना जदि आपण माने नॉन स्टिक पैन नौछंती तो पूरा खोला वाला पैन नेबे, काहे ना मते जेतबेले पिठौटा उल्टेबार बहुत प्रॉब्लम हैला, सेति पई मु तावा रे नै गली। एबे हमर प्रस्तुत हो जाइछि सजना सागर पिठौ। केबे थरे आपण माने को घरे ट्राई करंतु। एटा गरम भात हो किंबा पखाळ भात आपण को जोउतरे भी खांतु, सेतरे बहुत भलो लागिवो। तेबे कमेंट बॉक्स रे मते जणैबे वीडियोटी आपण मानक केमिति लागिला। वीडियोटी आपण मानक पई हेल्पफुल हेतिले मो चैनल को सब्सक्राइब करिवे। आगो को आସୁଥିବା वीडियो नोटिफिकेशन पाइबा पई हेले बेल आइकन को निश्चित रूप से प्रेस करंतु। तेबे सेतोळ पई रहउछि देखा बा गोटे नुवा वीडियो रे नुवा रेसिपी सहित।